जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। छत्तीसगढ़ के बिलासपुर म सिपाही मन घर म खुद रखिन शराब अउ बना this case. Video सामने आइस त एसपी ह करिन लाइन हाजिर। वाराणसी म सीएम योगी ह करिन समीक्षा बैठक, कहिन शिकायत के निस्तारण म टालमटोल बंद करे अधिकारी। चीन म तेजी से फैलत हे कोरोना, 13,146 नवा केस आइस सामने। राज ठाकरे के चेतावनी, सरकार ह मस्जिद ले लाउडस्पीकर नइ हटाइन त बजाबो हनुमान चालीसा। आज काशी जाही नेपाल पीएम देउबा, सीएम योगी ले होही मुलाकात। फेर बढ़िस पेट्रोल डीजल के दाम, दिल्ली म पेट्रोल 103.41 त डीजल 96.67 रुपए प्रति लीटर होइस। श्रीलंका म सोशल मीडिया म बैन, एफबी, ट्विटर, व्हाट्सएप होइस आउट ऑफ सर्विस। पाकिस्तान म इमरान सरकार के खिलाफ अविश्वास प्रस्ताव बर संसद म होही वोटिंग। आईपीएल म दूनों मैच हार चुके चेन्नई अउ पंजाब के बीच आज शाम 7:30 बजे होही मुकाबला। महिला क्रिकेट वर्ल्ड कप के फाइनल म ऑस्ट्रेलिया अउ इंग्लैंड होही आमने-सामने। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।